मीशो से कुछ पार्सल आए हे, तेन ले बर जावत हंव मैं हा। स्पेशल चीज हे, मम्मी के एमा सामान हे। हाँ, दे। दबंग, दबंग, दबंग। दबंग वाले असन बॉडी हवे ना, दबंग दबंग करत हस। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली तो हमर बड़े मन ला प्रणाम हे अउ छोटे भाई बहिनी मन ला बहुत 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 सारा प्यार। तो संगवारी हो, एक ठो अउ बात हे मोर संगवारी मन के लिए, बहुत बड़े खुशखबरी भी हे। वो खुशखबरी का हे, का हो सकथे बताओ? चलो मैं ही बता देथंव संगवारी हो, मैं संगवारी मन ला वेट नहीं कराऊँ मैं ज़्यादा, है ना। तो संगवारी हो, खुशखबरी ये हवय कि मोर शॉर्ट्स वीडियो भी अब आही, मतलब शॉर्ट्स वीडियो आथे। संगवारी हो, एक मोर नया चैनल आहे, वो हे रीना विक्की शॉर्ट्स करके हे मोर नवा चैनल के नाम, जेमा आप मन ला शॉर्ट्स वीडियो, रील्स वीडियो आप मन ला देखे बर मिलही, है ना। तो आप मन संगवारी हो, जे संगवारी मन सब्सक्राइब नहीं करे हो मोर शॉर्ट्स वीडियो ला, ओला जाके शॉर्ट्स चैनल ला आप मन ह सब्सक्राइब करो। अउ हाँ संगवारी हो, आप मन भी जैसे मोर ब्लॉग वीडियो में मया दुलार अउ सपोर्ट ला बनाए रखथो, आशा करथों कि आप मन भी मोर नवा चैनल रीना विक्की शॉर्ट्स में आप मन ह मया दुलार जरूर दू, है ना। अउ यही खुशखबरी आप मन ला बताना रहिस हे। अउ हाँ संगवारी हो, जैसे कि गणेश भगवान जी ह हमर मतलब 11 दिन तक विराजमान रथे, है ना। 11 दिन में विसर्जन हो जाथे, 10वां दिन में हुवन उवन होथे। त आज हरे हमर गणेश भगवान जी के 10वां दिन, मतलब रखाए हुए, है ना, स्थापना नहीं, रखाए हुए। त आज हुमन उमन होगे, अउ 11वां दिन कल होही, त कल भगवान जी ला विसर्जन करे के लिए भी ले जाही, है ना। पर संगवारी हो, एकदम ज़्यादा सूना सूना लगही, कार कि ना गणेश भगवान जी हो चाहे दुर्गा माता हो, एमन जब आथे ना त इतना ज़्यादा उमंग लगथे ना, मतलब कुछ अलग ही टाइप से खुशी महसूस होथे, जैसे कि कुछ मेहमान आहे, कुछ घर में, कुछ हमर मन के साथ में एक सदस्य जुड़ गए हे, ऐसे टाइप में लगथे गणेश भगवान जी आ रहिथे। पर कल 11वां दिन हरे, तो भगवान जी ला भी कल विसर्जन करे के लिए जाही, है ना। अउ आज तो 10वां दिन में हुवन उमन हो गए हे। काकरो काकरो गाँव में कल भी होही, 11वां दिन में भी हुवन होथे, ओकर बाद शाम के बाद विसर्जन के लिए ले जाथे। पर हमर बिरगांव में ना आज 10वां दिन में विसर्जन करिस, 10वां दिन में हुमन करिस हे, काली जुवर ले जाही ओला भगवान जी ला विसर्जन के। पर बड़ सुन्ना लगी संगवारी हो, सही बतात हों। तो चलो, बहुत बात कर डले हों, चलथन आज के हमर ब्लॉग वीडियो की ओर। देखथन आज के हमर ब्लॉग वीडियो में का का हे, का स्पेशल होने वाला हे। त आप मन हमर ब्लॉग वीडियो में कंटिन्यू बने रहू संगवारी हो। मीशो से कुछ पार्सल आए हे, तेन ले बर जावत हंव मैं हा। तो देखो भैया लाए हे मीशो से पार्सल। चलो संगवारी हो, आप मन ला अंदर जाके देखाहूँ एमा का हे, ठीक है। स्पेशल चीज हे, मम्मी के एमा सामान हे, ये बता देता हूँ। और का हे तेला आप मन ला तो पॉलीथिन ला खोले के बाद ही पता लगही आप मन ला, तो आप मन वीडियो में बने रहो। संगवारी हो, पाउच ला पापा ओपन करत हे। चल पापा कर। फाड़ ना पूरा। तो संगवारी हो, ये का हरे? आप मन बोलत हो ये तकिया जइसे का हरे करके, लेकिन एमा स्पेशल चीज हे। का स्पेशल चीज? ये ह गरम पानी करे के हरे, जो एला सेके के हरे हाथ पैर, जो दर्द दिही ना, तेन ला एमा गरम पानी में ऐसे ओकर नाइन कनेक्शन वाले हेबे सिस्टम, कनेक्शन एकर ये हरे, प्लग द्वारा ये गरम हो जाही हा। त सेके के हरे, और मम्मी के लिए जरूरत रहिस हे, तेकरे कारण एला मीशो से मंगाए हंव। तो संगवारी हो, शाम कुन के समय हो चुके हे और अभी का सब्जी बनाने वाला हूँ, चलो देखथन भाई। तो सबसे पहले तो रख लेथन सूपा, ये देखो, ये जगह हे सूपा, पकड़थन, नीचे बैठथन, ये नहीं। तो संगवारी हो, आज बनने वाला है खट्टा भाजी। ये देखो, मोर लिए स्पेशल मंगाए गए ये वाले खट्टा भाजी ला मैं मंगाए रहे हूँ पतिदेव करा, काकि बहुत दिन से मन लागत रहिस ना खट्टा भाजी ला खाए के। ओ दिन बड़े दीदी कर फोन करे रहे हों ना, तो फिर बड़े दीदी ह बोलथे, "रीना खट्टा भाजी बनाथे," तो लालच आत रहिस हे, तो फिर ओकर कारण खट्टा भाजी मंगाए रहे, तो पतिदेव लाए। अउ मम्मी मन तो अभी खट्टा नहीं खान बोलिस हे, तो मम्मी मन के लिए केला सब्जी बनाहूँ, है ना, मतलब दोपहर में बनाए रहे हों, अउ अभी बनात हों खट्टा भाजी ला। तो चलो फिर तोड़थन फटाफट, कार कि देखो इतना सारा पूरा रखा है। तो तहूँ तोड़बे का? ए देख कैसे झांकत हे। ए देखो, वाह दे। टूरी हरस का, टूरी मन तो अतनी अतनी कन चड्डा पहिनथे। अउ ते ह अतिक बड़ चड्डा पहिन के शर्मावत हस। बड़ चड्डा ला पहिन के शर्माथे। इधर देखा जरूरी तो। बड़े आदमी इधर देखा। त कते डाहर ला देखा ले बता। त ते काय करे बर आए हस जी? कोन जगह ला मारी बिच्छी, कोन जगह ला मारी बिच्छी। अच्छा। चाय लेगे ला हस। अउ चाय बने बनाए रखा के ले जैसे नहीं आवे। संगवारी हो, अतना कन रखा हे पूरा भाजी हा। चलो फटाफट टोरथन। संगवारी हो, फाइनली भाजी तो टूट चुके हे। अब एला धोए बर रख डले हो। ए देखो, ए जगह पूरा धो धा के मस्त भाजी ले रख डले हो, बाकी धोना भी जरूरी हेवे। बाहर से आ रथे, कंकड़ मंकड़ सब रहे रथे ना। थोड़ा टाइम के बाद में ये भी बन जी, ओकर बाद फिर चावल आवल। तो संगवारी एक अकेला रहे ना, तो ऐसी काम वाला दो दो ठो करके करे बर पड़थे, है ना। अउ जेमन तो अकेला बहू हो, ओमन तो जानते हो किस प्रकार से काम मन ला कैसे कैसे करे बर पड़थे तेला। अउ जेकर यहाँ देरानी जेठानी रथे, ओमन ला तो उतना ज्यादा फर्क नहीं पड़े, काबर कि एती तेती काम मन ला हाथ मिल बांट के हो ही जथे काम फटाक से। पर अकेला रहे तो थोड़ा से मुश्किल जाथे, टफ जाथे काम करे म, है ना। खाना ला बना लेथों, ओकर बाद फिर मिलथों आप मन से। ये बस भाजी ह उबल बस के तैयार होए, चावल भी रख डले हों। अउ ए तरफ ये हरे रे, एमा तड़का लगाए के लिए भाजी में, मतलब कि फोरन दे के लिए हमर छत्तीसगढ़िया में, है ना। देखो, खाना बनाए में ना एकदम गर्मी लाग गे मोला तो। अउ देखो, अभी ए तरफ ए मिर्ची, ये पुंगारा मिर्ची ये दे। मम्मी ह, ए दे, मम्मी भी घूमे ल गे रहिस, त भगवान जी के प्रसाद में इतना सारा लाहे, अउ ए ह लाहे बेल्ट, त का इही चड्डा म तको बेल्ट लगाथे का कोनो इंसान ह, जेमा इही म ट्राई करत हस ते। ते ह झोलटू वाले लुक। मोला झोलटू राम बना दे। दबंग, दबंग, दबंग। दबंग वाले असन बॉडी हवे, तेमा दबंग दबंग करत हस। देख, बस सुकड़ू गतर के हस हो। देखा ना रे, तो हमर ठीक ठाक होत नहीं होत, फेर वो दुकान जाए लगही ना। हाँ। चेक करा ले। ओ संगवारी हो, अजीब प्राणी हे, खाते जाथे, खाते जाथे, एकर पेटे नहीं भरे भाई। भगवान के प्रसाद हे। ए संगवारी हो, देखो, इतना सारा, एमा भी प्रसाद, एमा भी प्रसाद, एमा भी प्रसाद, एमा भी प्रसाद, अउ एमा खाली हे, खा डरे हे पूरा। अउ ये पकड़े छे, सब ले यही खावत हे। वो नहीं है, मम्मी पापा भी आवे। कहाँ के? सबेल तो बैठ के पूरा खा डरे, खतम करने वाले हैं। हुमन होए ना, हुमन अब्बड़ अकन मिलथे आज के दिन। तो घुमाए बर लेगबे नहीं करे हस। लेगते तो अउ मिलतिस त, ओ जगह, अउ तो धर के ला लेतेस कैसे? हैं? संगवारी कोई जगह भंडारा होथे ना, तो यहाँ पूरा ना धर के ला लेथे। मैंने ना तेरे साथ, हाँ ना। झिल्ली में दे तो भैया बोल देथे। अगले साल तहीं धर के ला रहे सब। तहीं बताए, तहीं बोले, मोला अच्छा लगाथे जी, चंदा जी, अब मांगबो ऐसे करके ना धर के ला ले घर में। झूठ कार बोलता है। तहीं बोले, सुबह नाश्ता में खाऊंगी। नाश्ता में लेकिन ते खा हस ना। ते खा रहे हो, मैं नहीं खा रही हूँ। बेइज्जती करथे मम्मी जबरन। जो खिचड़ी बनथे ना प्रसाद, का बोलथे, जैसे गणेश पक्ष हो गए या दुर्गा पक्ष हो गए, तो ऐसे खिचड़ी के प्रसाद बांटथे, इतना अच्छा लगथे, इतना टेस्टी लगथे। कैसे? भगवान के आशीर्वाद रहथे ओमा ना। मैं तो बहुत ज्यादा पसंद है भाई, मैं तो बहुत ज्यादा खात हूँ। मोला भी बहुत पसंद है। तो पर लाए काबर नहीं और देख, चाटत भी है चम्मच, इतना ज्यादा पसंद है मोला, पता है। लाए काबर नहीं है। संगवारी हो, फाइनली खाना पीना भी हो चुके हे और रात के अभी बजत हे 11 बज के 10 मिनट होवत हे। और टहल टुहला के लइस हे अभी फाइनली, है ना। तो आज के हमर ब्लॉग वीडियो ला बस अतने दूरिहा तक रखत हन। वीडियो पसंद आ गए होही तो वीडियो ज्यादा से ज्यादा लाइक करू, शेयर करू, कमेंट करू। अगर आप मन चैनल में नवा हो, वीडियो ला पहली बार देखत हो, चैनल ला सब्सक्राइब करके ही जाओ संगवारी हो। संगवारी हो, मोर नवा चैनल है रीना विक्की शॉर्ट्स। तो जे संगवारी मन ओला जेमा आप मन ला रोज शॉर्ट वीडियो देखे मिलही। हाँ, तो जे संगवारी मन ओला भी सब्सक्राइब नहीं करे हो ना, तो ओला भी सब्सक्राइब कर दो। जैसे ए वीडियो में मया दुलार देथा, वैसे ओ वाले भी में अपन मया दुलार बनाए रखो। कैसे जी? तो फिर से मिलबो हम लोग नया ब्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, good night, bye bye. I miss you नहीं बोलस ते, छोड़ दे। ते बोल दे। ते का नहीं बोलस ता? तो सब संगवारी मन ला नेक्स्ट वीडियो के लिए हाँ। Miss you. ए शर्माता है पगला, है ना?